बहुत धधाइल, लागत रहुए ऐसन बानी पहला बेर भेटाइल। रहुए नाराजी में बहुत धधाइल, लागत रहुए ऐसन बानी पहला बेर भेटाइल। जवानी गईले अपना पंपिंग सेट से सींच के, जवानी गईले अपना पंपिंग सेट से सींच के, सैया नौसले बाराती डोरी खींच के। तनिको कैले ना शरम हो, आज लेना हमार भइल ऐसन करम हो। उ सब पवन बाबा के देन है। पियावा हमर तनिको कैले ना शरम हो, आज लेना हमार भइल ऐसन करम हो। का कही हम बिका